मैं तो परेशान आ लिया खेती तै, बाधे पे दूंगा, कोना बात बणै। फिर क्या हो जाएगा? आधी भी ना बेड़ा। ल्याऊंगी बच्या कुच्या, नीचे का भार भूर का, कोई ना दे थ्रेसर का काढे उड़ा, ठीक सै? किसे के बसर को काम छोड़ दे ना, वो तो कोई पूरा करता है कोना। तो फिर क्या हो गया? गेहूं गाहूं कढ़वाए थे, रामफल तै कही थी माँ, बाह दिए भाई खेतां नै, वे नू के नू ठासरे खड़े सैं। बता के कर ले, दोबारा बहाणा पड़ेगा। तो ठासरे खड़े हैं तो क्या हो गया? ट्रैक्टर ले ले फिर एक। अब भाई, यो एक काम रह गया, ये बुढ़ापे में जोड़े रखो। क्यों, बुढ़ापन के हो रहा सै? तेरे तै भी बड़े बड़े उम्र के करण लाग रहे हैं काम, तो बता थारे भी गोडे टूट गए। बालक आंध्या का हो जाए है तो के वो बूढ़े हो जाए सैं? कोना, ये बात संग ना रही, गोड्यां वो जी ना रहा। ना तो खाण पाण रह रखे हैं चीज का। फिर कम गेरया कर खाद, खाण आले की वा में, जिब तो ठोकी राखै, धुआं दूं खाद, धुआं दूं खाद, 20 बार कह लियो, आ खाण के न किल्ल्यां तो छोड़ दिया कर ना, अच्छे होंगे। डांगर बांध रखे थे, बढ़िया थे उस टाइम पे, गैल गैल खाद भी हो जाया करता ना, इन्ना बेच दे, छुटा ले पेंडा, एक भैंस राखी सै बता, उल्टे कर्म तो आप करे सै ना, बढ़िया काम सार रहा था। फिर कमी तो थारी सै, अच्छी दो भैंस थी, एक का बिलो लिया करदे, एक का बेच दिया करदे, काम चाल जाया करता। इसी भैंस बेची सै, दूध या तो टाल भी ना कर रहा, अगले नै बांध लिया दूध, दाऊ चाट का खर्चा लिकड़्या करदा, ऊपर की ऊपर, ल्याण की जरूरत ना पड़्या करती। हाँ, तन्नै तो बस चाट चाट दिखे है, और खर्चा दिखता ही कोनी। खेत में तो क्यूकर भरोटे ले आई जा सै, आड़ै घर में बैठी रह सै, लाग्या रहूं सूं मैं। अच्छा, भरोटे ले आवा था, तो भर भर बेले दूध के तै पीवा था। ओ, बस रहण दे, छोटी गिलासी दिया करती दूध की, सारा दूध तो बेच दिया करती। एक भैंस का नू का नू रख्या करती, अरे इब के तो बेच ले, के पी ले, ना तो बिलोना में पावे, ना बाल्टी में धार पावे, हांडी जावे सै ना चुड़क चुड़क करते। तो मैं ना करूँ काम, समझ गई ना, ये बात कड़ै थी, कड़ै ले जाके छोड़ी सै तन्नै। फिर अच्छी बात ना है तो ये बालकां का घर सै, ना ही खाओगे तो कमाओगे के ये? हाँ, तो मैंने कह दी ना, ये मेरे बस की ना खेती, मैं तो बाधे भी दूंगा पाँचों किल्ले। तो इब तो चाय पीवेगा तो दूध ना मिला पीण नै, ना मिला टिंडी का घी, जे तो बोले ल्या दे लो धार, बोले खाऊंगा, कर लिया इतना झाकरा बरगा पेट न्यू ना हो रहा यो। अपने आप नै देख ले ना, मन्नै टोकण लाग रही तू। मेरा तो किमे कोनी। तू तो मन्नै देख के राजी कोनी घर में, तू तो सोचे जा कदी राम बुला ले नै, मेरा पेंडा छूटे। राम नै बुला ले, अगर राम तन्नै बुला ले ना, ना, बस अच्छी बोले, मेरी भी उम्र तेरा लाग जा। ठीक सै। तेरा लाग जा। वो दिव्या नै कह रखी चा की घूंट के कड़ा उफणन नै हो रहा सै। पी के ना खेत में चक्कर मारे ये। पीण दे तसल्ली चा। पीण दे सै तसल्ली चा। इधर नानते तेरे वे काम शुरू हो जा सै। इससे तो बढ़िया ताश आले धोरै बैठ जाऊं। जाके चा भी मिल जा, हुक्का ही मिल जा। ताश अर घर का नाश, ताश नहीं खेल्या करें। खेत में जावे, सौ काम आवे, बाड़ी का नला कर ले, खाल खोदा समार ले, आड़ै बैठा के करे बता तैं? खरी का नौकर मारी जा लोकां में बात। खरी का नौकर ठा रहा सै तेरे ते, अपना काम कर जुटा रहेगा। आड़ै महारानी बन के बैठी रही है। स्याणा आदमी नै कही सै, काम करा अपणे घर नै, अर सुथरा लागा बाहर ल्या नै। ये होया कर। हाँ बेटी, ले, इब्बे कह रहा था, ये चाय पी अर भीतर फूक। स्याणा आदमी तेरा बाबू ही होगा। मेरा बाबू तो सही है फिर। हाँ। मेरे बाबू में क्या कमी सै? जमींदार सै नै उल्टी शिक्षा ना सिखाया करे। उसनै न्यू बेरा हो सै किस टाइम पर के चीज बीजनी चाहिए और कितनी किना से पैदावारी होनी चाहिए। बहू आगे तो डट जाए, देखी। क्यों डट जाऊं बहू धोरै? बहू नै बेरा पाटना चाहिए, मेरा सुसरा इसा सै, काम तो कटे सै। तेरे छोरे के सर पर चढ़ेगी ना जब बेरा पाटेगी तन्नै। क्यों चढ़ाई मेरे छोरे के सिर पे? देख, देख, अच्छा। देख के खरबूजा बदल्या करे। हाँ, तन्नै बदलवा रखे सै, काम करो और गेला ले जा छोरे। हाँ बेटा। मैं न्यू कहती एक बार कालू घर के जा आऊं, चक्की पे चून गेर के आई थी, पीस दिया कि ना दे। 20 बार कह ली, पाट टूट रहे, पाट घलवा दे, फिर यो माणस घलवावे नहीं। 1000 बार कह ली, और तो इतनी पिसाई लगा देंगे। सारे काम का ठेका मन्नै ले रखा है घर में के? हैं? देख क्यूकर चश्मा मखली कड़न है, ए क्यों नहीं हाल हो रहा जमाए? थम जाइयो के, थारा बेटा नै कह दियो, जा आऊं। बेटा करेगा, बोले माँ पै पूत पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, यो वो सै। मैं मेरी सासू की चप्पल मारूंगा, ठा के। चप्पल क्यों मारे, लठ मार दे, जो पाट जाए मेरा भोभरा, बैठ जाऊं खाट में। 24 घंटा लड़े जा सै। ये लड़ना कोनी होंदा, ये कुत्ता बिल्ली आली सै, चरबर चरबर है, समझ गया? कुत्ता बिल्ली आली न्यारी दिख जाया करे, तू तो सींग पर ना खड़ी हो जा सै, अक कोडाणे करना और इसका बैठाऊं। फिर क्यों कोई इतना आधन दूंगा जमीन, आधन दी ओड़े के काम सै? बताइए मन्नै, एक तो आधा का जागा, अरे एक सारी फसल अपणे घर ना आवे, जिदे भर दे दिखन हाँ, तो जाइए तै, खुद लामणी करिए जाके। मैं कर लूंगी। जा कदे खेत में देखती तो कोन्या के चल रहा, के ना चल रहा। जी तो ना, मैं ले जाऊंगा मजदूरां नै, जाण तो कोन देंदा, मन्नै के बेरा किस बड़ कोन जाण देंदा तै। जिसे कमाऊ सै बेरा सै मन्नै। क्यों? मेरा बाप का तो जमींदारा करया करदा, मेरा बाप तो। ये चा की घूंट पी लेने देगी, छोड़ जाऊं पी ले। मैं के नाटू हूँ, तन्नै ना समझा कर, उल्टी ना समझ आंदी मैं, तन्नै अक्सर की बात कहूँ सूं। न्यू कहा कर जवानी में कमा के धर ले, बुढ़ापा में काम आ जाए। सारी बकवास की किसी का मुंह कान कोन देखना पड़े, ना हंडा का एक एक रुपया मांगदा, आरी बीमारी में कोई ना देवे। तू छोड़ दे सै करने के, मैं लेके तेरे धर में धरू सूं। क्यों फिर? मन्नै क्या कर दिया तेरा? कुछ नहीं बचा रखी सै। इतना ना बोल, समझ गया? खरचती रहेगी, कदे किम्मे, कदे किम्मे, आज या चीज ले आई, आज या चीज घर में चीज तो ले ए जागी, ये मांग के ल्यावां। आजकल मांगण का धर्म सै, पहले तो पड़ोसियां साग बणा लिया करदे, घर नै बणाण की टाल हो जाया करदी। अर इब तो किसे का आग ल्याण का भी धर्म कोनी। अरे आया भाई, आया यार, थम तो एकदम तै लठ दे दे हो। हाँ, हाँ, बता। मैं न्यू कहती एक बार कालू घर तक चालो ना, चून ठा के ल्याणा है, पीस दिया होगा उनने। तेरी बहुत गंदी आदत है, गेल तो आवाज जरूर मारेगी, कोई काम हो ना तो तू ना होण दिए। काम नै तो स्याणा थम किते डूटे जाओ ना, और यो भी तो एक काम सै, जब चून लेके आओगे जद तो रोटी बणेगी। चून कोई कोस पै तै कोनी ल्याणा तनै, कालू की चाकी तेरे पड़ोस में सै, या जबान चलाण लाग री, न्यू पायां नै चला ले, ठा ले सर पर टेक के नै। तो थम चाल पड़ते बाइक पर, 2 ही मिनट लागेंगे दरवाजी हो। मेरे बिना चून कोनी आवै, मेरे ल्याड़ा चून की पूरी तार के खाइए तू। देवर। भाभी। अगर तू फ्री है तो फिर मन्नै किते काम जाणा है, ले चाल पड़ै के? ना दीदी, ये किते काम जा रहे हैं। बीच में फंसते ना तोड़्या कर तू। आ जा भाभी। ठीक सै देवर। थम तो न्यू कहो थे मन्नै किते जाणा है। फिर इब सारी तन्नै बताऊंगा के, इब भाभी नै टाल कर दूं ले जाण की। चलो देवर, वार हो रही है। तो चाकी पै तै चून भी तो ल्याणा है, 2 मिनट लागते उड़ै भी। 2 मिनट लाग गए ना, फटाफट सर पर टेक लिया तो, इतना बेरा तो 2 मिनट लाग गए। भाभी, आराम तै बैठिए, कदे पड़ जा। चल देवर, ठीक सै दिव्या, मैं अर मेरा देवर हो आवां इतने, अर वो मेरे कपड़े पड़े हैं जीजी, उन्नै और धो लिए। ठीक सै जीजी, पर सुणो, मैं फिर टोक दिया तन्नै गेल तै। उतरी भाभी एक बारी। नहीं, तू चाहवै के है, न्यू बता दे ना मन्नै। तो गलत के कह दिया मन्नै? मैं न्यू कोनी कहंदी भाभी नै मत लेके जियो, ले जियो, पर एक बार चाल पड़ो। कहणा के चाहवै है? कितनी देर होगी सुणते थी चक चक चक, जाण दे कि ना जाण दे? सुणती तन्नै देर होगी, अक मन्नै देर होगी देखती नै। तन्नै शर्म कोनी आई के? कितना दिन चुप रहूं मैं, छोटी सूं तो। आंख्यां के देखण लाग रही सब किमी। ते मन्नै के कर दिया? दे यार रह के काम है। शर्म नै के कर दिया मन्नै? झाड़ सै यो, असली झाड़ है। अर बाबू नाटदे नाटदे मेरे गळ में घाल दिया, तेरे भी लत्ते पाड़ेगी अर मेरे भी। देवर तेरे बस में ना आ रही, ना दो ठोके इसकै उठती बैठती कै, आप ठिकाणे ना आ जा अकल इसकी। या ए कसर रह रही थी, हाथ और उठवा दे इसका। तू कह्या तो माने नहीं मेरा, और मैं न्यू कह रही हूँ, पराई पराई सीख रहे है, अपने अपने हो हैं। फालतू ना चलाओ इस जबान नै, पराई पराई रहो है। तो या चीज पहली तै कोनी दिखे थी के? कितने दिन घुट घुट के जीऊं मैं इस घर में? गाल में क्यों तमाशा दिखा रही है? घर थोड़ा है के तेरे ड्रामे तारण खातर? घुटने के घेटी में गूठा दे दिया हमने। अच्छी बढ़िया रोटी खावै, बढ़िया पहरै, बढ़िया ओढ़ै है, अपनी घर में मर्जी चलाण लाग रही है। इब गाल में न्यू दिखाणा चाहवै के तू घणी सती सावित्री है। किमे कोनी दिखाणा चाहूँ मैं। सती सावित्री तो तू ही बन के रह ले। वो तो हूँ ए मैं। हाँ, घणा दिखण लाग रहा है ना इस धोले पोशाक में। और जे ना बोले ना म्हारे धणी बीर के बीच में, तो ही बढ़िया है। ए, जबान तै बार बार ना बोले। पहला देवर मेरा है, आई समझ में? तू न्यू क्यों ना कह दी, यो तेरा मर्द ना मेरा सै? इतने झूठे आलम। जबान से बार बार बोलने की काली टाल कर दे, इस घर का नाश करवा के मानेगी। नाश तो थम करण लाग रहे हो इस घर का। जब मैं पसंद ही कोनी थी तो पहले ही क्यों ना नाट दिया? मेरी जिंदगी क्यां खातर खराब करी थमने? हाँ, कोनी थी पसंद, ना थी, ना है, ना हो सकती तू मेरी पसंद। कोई बात ना देवर, इसनै ले जा तू, इसके कालजे में ठंडक पड़नी चाहिए। कड़ै ले जा, कड़ै ठंडक पड़ जाओगी, तू जीण देगी मन्नै जद ना। मेरे घर का नाश करके धर दिया तन्नै। देख क्यूकर सर पर चढ़ रही काली नाग की ढाला। चल, हाँ, चल, चल। आ जा भाभी, इसकी तो गंदी आदत है जाते टाइम किसे का मूड खराब करने की। देख, दो दो सै घर में, अर सांग देख क्यूकर बिखरिया पड़्या सै, जमा ए शर्म कोनी आंदी। माँ। तू क्यां तै रोवै सै, कौण मर गया इबे? किसनै और खाओगी? चिक्की कोनी है के इबे? मैं किसनै खाऊं थी, मेरी तो आपे किस्मत माड़ी सै। क्यों, के हो गया माड़ी नै? थमनै के बेरा कोन्या, थमनै दिखदा कोनी घर में के चाल रहा सै? के देखूं अर के दिखेगा, न्यू तो बता दे। के गलत हो रहा है, सही तो सै। वो थारा बेटा गुंजन गैल। ले, वो थारा बेटा गुंजन गैल? देवर सै उसका, अर उसनै काम का हक सै उसका, ठीक सै? जेठ कोनी, जेठ का गेल्ला होया करै किमे। अर तेरी सोच सै ना, या बदल ले, इतनी घटिया सोच ना रखै। माँ, झूठ कोनी बोलदी मैं, मन्नै अपणी आंखां तै देख्या है, जो थारा बेटा करण लाग रहा है, वो गलत सै। इसी मेरे में कमी के सै? आखिर उसकै ब्याही आ रही हूँ मैं। मेरा जेठ इस दुनिया में तै चला गया, इसमें मेरी के गलती है? या तो भगवान की करणी हुई माँ, उसकी सजा मैं क्यों भुगतूं? शिक्षा दी दे दी तन्नै, अर चुप हो जाएगी वे, रोणा धोणा छोड़ देगी। इसा के देख लिया तन्नै? मन्ने घाली थी वा, मखा बेटी जा लिया बाजार में तै। बेटा जा सै, मखा के बात होगी? नू बोली ना माँ, मैं कोन जाऊं। वो फिर जाणै है ना, बोले दिव्या नै, वो ये काम करके दिखा दिया तन्ने। ना माँ, बाजार आली बात के कोनी कहूँ मैं। अर तो कहना उसका मान्या, ऊपर तो मन्ने वे उस दिन कमरे में देखे। के देखे तन्ने, इसा के देख दिया? माँ, वे गलत सै दोनों। कोनी गलत है। गलत सै माँ, अपनी आंखां देख कसम की मैं। फिर बोलेगी, मेरी बहू खातर। अर तेरी इतनी घटिया सोच है। ए वो दो घड़ी बतला ले है, मन हल्का हो जा है, तो इतनी हद तक गिर गई। मन्ने तो उम्मीद भी कोनी थी, मन्ने तो बहुत सूधी कर राखी थी। अक दिव्या बरगी तो बहू है कोनी। सही। मन्ने के बेरा? क्योंकि मैं चुप थी ना इतना दिन तक, और आज बोल पड़ी। कद लग माणस सवेगा? एक ना एक दिन तो घड़ा भर जा है। हाँ, भर जा है, फिर कर ले, के करेगी? सै तो सै। बेरा तो अपने के सबूत है तेरे धोरे? माँ। देवर भाभी का रिश्ता है। तेरे तै पहली वा आई थी इस घर में। जो तू ओड़ ले रही है ना उनकी, गलत सै वो बात। जमा भी कोनी गलत। जो या बात थी तो फिर मन्ने क्यां खातर ब्याह के लाया था मड़े? तो ना लोग दिखावा, लोगां की नजरां में। और तो कोई बहू कोनी, समझ गई? और चुप रह जी, कित्ते भी जबान ना खोल दी अपनी। अक मेरी दोर, मेरी दोराणी ना, मेरी जिठाणी न्यू सै। चुप रह जी, अड़े की अड़े, समझ गई? मेरा दिमाग ना सटकावे। मेरी चुप्पी का ही तो फायदा ठा रहे हो तुम। बेरा है इसका। हाँ। आगे पीछे तो कोई हाथ ना, एक भाई सै, ना माँ ना बाप। गरीब माणस की गैल इतना खेलना भी ठीक कोन्या। तो तन्ने के कोनी मिलदा? तन्ने पहरण नै लत्ते कोनी मिलदे? अक इस जेद भरण नै तन्ने टूक कोनी मिलदे? के यो ही सुख होवे के लुगाई का? और क्या होगा? सारी हाण तू बाबू गैल कलह करी जावे, तन्ने के कोनी मिलदा? कपड़े नहीं मिलदे, रोटी नहीं मिलदी, पैसा नहीं मिलदा। बाबू का गेला, तन्ने बेरा है, बाबू का गेला के कलह करूं मैं? सिर्फ जमींदार खातर बात हो है। आधे नै दे देगा खेती, के भी भूतां के बुरके भरोगे, अक डले खाओगे बांध के। शर्म आवे थमने? माँ, मन्ने नहीं बेरा, बस इतना जाणी हूँ, अपना अपना हो है, बांटना कोनी हो है। फिर के बांट दिया? गेल सात फेरे ले रखे हैं। तो के बांट दिया? जो मजाक कर ले शायद घड़ी तो तेरे सुहाण कोनी, तेरे चिथड़े में आग लाग जा, क्यों किस तरह बैठे आड़े? मजाक तो होता इसा किमे कोनी, समझ गई? 3 साल हो गए माँ, देखती ना कद चार भी होंगे और उम्र भी बीतेगी। और बता, के चाहवे तू? जै न्यूए चालेगा ना, एक दिन खो देगी और पछतावेगी, फिर रोवेगी। ना माँ, मैं किसे ने ना कहूँ, मैं मेरी जिंदगी ने खो दूँ, जै न्यू ही चालता रहा। अच्छा ठीक सै फिर, कह ले पेट में दर्द हो गया और गई। किसका के लेगी? अपनी जागी देही नै लेके न और किसे की मैं ना लेके जावे। बस के दिखा, देख, हिम्मत राख। इन्हें कोनी अनुभव आणते। आड़े जीवत जागत सै, भगवान ने के बेटा ठाया है। जिसका सारा संसार उजड़ जावे, वो क्यूकर जीवेगी माँ? और एक आसरा तेरे ते ही राखे थी, ले तू धमकाओगी, कहेगी। तो के धमकाऊं, के गलत है इसमें? तू तो उसे की ओड़ लेवे। तो धमकाऊं तो जिब जिब किमे मन्ने गलत दिखता हो। अरे वा भी तो सै, अरे क्यां का सहारा, वा भी तो डटी होगी। एक गोदी ना आंगली ने उसके। तो माँ उसका ब्याह कर दो दूसरा। छोटा दे, अच्छा। वो मेरे घर ने क्यों खा रही है? किसके गेला कर दूं दूसरा ब्याह? तो रखा तने। उसके घर भेज दो उसने। क्यों भेज दूं? आड़े रहेगी, आड़े रहेगी। मेरे बेटे की नामना खातर, मेरे बेटे का नाम कोन डबोऊं, उसका नाम रहेगा लिकड़दे बीच, बड़दे बीच, अक पवन की बहू है। तो माँ, उसे की गैल ब्याह देते उसने। किसका गेला ब्याह दे दे? किसका गेला ब्याह दे दी? घणी बोलण लागी किमे, भीत का मैं सिर लागेगा, काढणिया कोनी पावैगा कोई। समझ गई? आगे आड़े ज्ञान बांटण ने, काम तो बणता कोनी ने, वा कित जा सै, वा के करे सै, इन पर तो बहुत ध्यान राखे सै। ये रोणे धोणे तो दे छोड़, और आगे होके काम कर ले। काम तो पड़्या हुआ है, कुत्ते की ढाल, कुत्ता बैठा वो भी थारे पुंदड़ी मार के बैठा है, बारी झाड़ी कोनी करे जांदी। रोणा रोणा बस आगे पीछे, आओ नहीं इतने काम होना चाहिए। देख ले, कोडाणा हो लिया इस छोरे ने। कड़े जा रहा था बाबूजी? आड़े था बाबू। यो फालतू डक डक आना जरूरी हो गया था ना? कदे घर के काम भी कर लिया करे, ये घर ने भी संभाल लिया करे। मैं तो सारा कुणबा ने डक डक आंदा दिखूं हूँ। क्यों? कर्म करया कर ले फिर तू। खेतां ना मैं संभालू सूं, कदे जाके देखा है, हाँ, के हो रहा, के ना चाल रहा? मन्नै जिंदगी भर का ठेका ले रख्या है थारा? बाबू, ठेका तो कोनी ले रख्या, मन्नै भी सौ काम रहवै हैं। तेरे काम मन्नै बेरा जिसे रह सै, अपने दो चार यार दोस्तां में बैठा रह सै, आवारागर्दी करता रहता है, और तो काम सै ही नहीं तन्नै। आवारागर्दी का क्यों खामखा नाम ले बाबू, उलाहणा आया आज ती कोई मेरा घर नै, बता। पूत के पां पारणे में दिख ज्या रे। आजकल जिन राह चाल रहे सै ना बेटा, अच्छी बात कोन्या। परसों परले दिन मन्नै भी देखा था, मोटरसाइकिल पे बीयर की पेटी ले रहा तू छोरे गैल, कित जाओ थे? रवि का जन्मदिन था, बता। फिर जन्मदिन था, दारू पीनी जरूरी थी तैं? फ्रूट बियर थी वा। चलाओ मन्ना मन्नै, सारी चीजां बेरा सै, कम तै कम शर्म कर लिया करे। इज्जत बना रखी है गाम में, उसनै खोवै मन्ना। बाबू, मुसीबत में यार दोस्त ए काम आया करें, ये उठना बैठना छोड़ दियोगे सब धोरै मैं। या दारू वाली कौन सी मुसीबत आई? अरे बढ़िया कामां में साथ दिया करे, खराबां में नहीं। बराबर का हो रहा सै, ज्यां ती कहूँ सूं, शरमा ले, ना जिस दिन लठ ठा लिया ना, उस दिन बक्कल तार दूंगा। नरा नरी है ना, फ्री के टूक कोनी तोड़दा बाबू, जो किमे काम बताओ हो ना, करूँ भी हूँ जी, किते भेजो हो, जाऊँ भी हूँ, आऊँ भी हूँ। काम कर का हो सै? कै दिन हो लिए थे, खेत कै बाड़ करवा दे, बस डांगर सारी फसल नै चर गए। इब खवा लिए ना भैंसां तो के खवाओगा? कितनी तार कस लिए, राने डांगर बड़ेंगे खेत में, इस तै अच्छा ना करेगा तो ए बढ़िया। अच्छा, नुए छोड़ दूं सब, के मैं लुटण दूं, पिटण दूं, है? बैठा बैठा तमाशा देखे जाऊं? के मैं सरकारी नौकरी की पेंशन ना आती मेरी, 3000 पैलड़ी मिल रहा है महीने में। के तो किते फैक्ट्री फुक्ट्री में काम कर ले बेटा, काम चला ले घर का, हाथ जोड़ूं सूं, मान जा तू। 12-13 हजार रुपये देंगे बाबू फैक्ट्रियां में, ठीक है, गात का म्हारा जोड़ा हो जाएगा। फिर पढ़ कितना करया सै? 12वीं में छोड़ दी थी, अक कोन्या पढ़ूं इबे। नौकरी तो इसी मिल लेंगी, बड्डा अफसर तो लागण तो रह्या। ये पैसा जुगाड़ कर ले, ठीक है, खुद का काम जमा लूंगा मैं। मन्नै बेरा जिसा जमा होगा, 50,000 रुपये दे के करवाया था उतरा डिलीवरी वाला सिस्टम के था, तार दी पूरे। फिर एक काम ना चले तो इसका मतलब दोबारा किमे बिजनेस नहीं कोनी करेंगे बाबू? बिजनेस पैसा तो हो बेटा, तेरे बाबू धोरै इतना कोन्या, घर का खर्चा ही मुश्किल चालण लाग रहा सै। जिस दिन बाबू की दुकान बंद होगी ना, उस दिन बेरा पाट जाएगा अक तेल का भा के सै। मैं तो वही हाथ में कोनी उड़ांदा किते। ठीक, 1.5 साल हो गया इन चप्पलां नै मेरियां नै। अब न्यू रोजे किते बाजार में खड़्या रहूं हूँ। हाँ, तो नुए कहूँ सूं। मोटरसाइकिल में पेट सै, कल दो पेट लाग गए ना, जब बेरा पाटेगा बेटा, बालक हो जाएंगे जब। अब क्यूकर पालै सै, कितना खर्चा हो सै। मोटरसाइकिल का भी तेल मन्नै देख देख के बरतना पड़ै है। ठीक, अर लोगां के बालक ठाए ठाए हांडे जा हैं। तो करया कर ना काम, मेरे लखा गाड़ी ले ले, मेरे कोई फर्क पड़ै सै, पर अपनी कमाई तै। तो मैं भी तो न्यू कहूँ बाबू कि मैं पीसे दे दे, पीसा नै पीसा कमाया करें। मैं कत्ती देता रहूंगा भाई, अपना कर किमे काम धंधा देख, और के मन्नै खेती नै बढ़िया संभाल ले। घणी मारूंगा कोनी, एक 10 एक लाख रुपये लागेंगे, स्पेयर पार्ट की दुकान कर लूंगा। हाँ, तो साफ साफ कह दे ना, एक आधे खूड पर लोन ले ले, और काल नै तू किस्त भरै कोना, वो खूड भी नुए जागा। फिर इसमें के बुरा है बाबू? आधा तो फालतू गाम लोन ले रहा है, एक और बच जा लोन, पटमेली कोनी पड़ै। डट जा, किस्त भरनी है, मन्नै देख रखा जिसी किस्त भरै। गुट्ठी ले गया था, गोल्ड लोन लिया था, वा गुट्ठी भी खोगी। तेरे तो ये ताने सैं बाबू। ये ताने। जा मर ले भीतर नै जा। तेरे तो बैठना है बेकार। टाइम सिर आ जा यार घर में। 5 मिनट बैठ जाऊं ना, 5 मिनट में दे देगा प्रवचन। हाँ, मेरी बात तो भूंडी लागेंगी तन्नै। ना कद सुधरेगा ससुरा, आगे तै ना देखता अपनी, ना भविष्य में के करना, के ना करना। क्यों पीपे की ढाल बाजण लाग रहा सै? सारी हाण देखा जिते छोरे के पीछे पड़्या रह सै। किसे तै किमे बढ़िया बात कह दे तो पीपे की ढाल बाजै सै। इब तू भी आगी ना, खा ले मेरा खोपड़ा, तेरे छोरे नै तो करे रख्या खराब। अच्छा, इस उम्र में तै भी न्यू कमाया करता, तन्नै भी बेलो पड़्या सै बुढ़ापा में आके, अर छोरे के खेलण खाण के दिन सै, कमाण की सारी जिंदगी पड़ी सै, कमा लेगा। सारी उम्र बळदां की ढाल कमाया सै मन्नै। ओहो, या भी चीज सोच लिया करे। बेरा सै, माँ बाबू पैर पसार गए ना, जितना बात आवै सै, उनके जी नै पूछ के देख, तन्नै भी इसी उम्र में बड़े खोटे करे थे, न्यूए ना सुधरया था तै। तेरी इसी हिमायत नै छोरा खराब कर रख्या सै लुगाई। हाँ, नू ना कहंदी अक बेटा कोई बात कोनी, बाबू का हाथ बटाया कर सारी चीजां में। ना, मैं तो कहंदी कोनी, तन्नै घणी सोच सै। कितना गैर चाल रहा तेरा, बेरा सै किन आदमियां में बैठे सै? किस आदमियां में बैठे सै? बालकां में तो बालक बैठे हैंगे। इका ठिकाणा सै, घर नै किस टाइम आओ, किस टाइम ना जा, आओ है। तमनै तो सै ना, सारी हाण याही बात लागै सै। कित जा सै, कित आवै सै। जमा मैं न्यू कहूं सूं खूंटा गाड़ दे अर गल में घाल दे इसका जोड़ा अर उसके ऊपर बांध दिया कर, कित्ते ना डिगण दिया कर इसनै। मैं न्यू कहूं किसे दिन गलत काम कर दिया ना इसनै, के मैं रोएगी। माथे पर मार मार के। रोवेंगी, भगवान ने तो रवाए राखी सूं, और रो लूंगी, के फर्क पड़ा है? किमे फर्क ना पड़ा है। तैं तो राजी हो लिए फिर, तैं तो घी के चास लिए। मैं कह दी चासूंगा, घर का नाश होगा तो मैं चासूंगा, है? इसका मतलब मेरी गलती सै फेर, है ना? सही फिर, मन्ने बेरा सै, पेट पाड़ के जाम राख्या, मैं बालक कोनी। हाँ, तो चुपचाप बैठा रहूं। धोले आ रे मेरे, न्यूए ना रे मैं। न्यूए चाहूं चुपचाप बैठा रहूं, तमाशा देखता रहूं घर तो की गेला ना पड़्या कर। मैं न्यू कहूं सूं वो छोरा चल्या गया, कोई दिक्कत कोनी, भगवान की करनी थी। और जै यो किमे सोच गया तो मैं क्यां में बड़ूंगा, एड़ा भीता में टक्कर मारिए, रोइए फिर, किमे कोनी। इस डर ते मेरे ते चुप चलाना बैठा रहा। ठीक सै तो फिर रो लिए एक दिन। सारे एक जिसे हो रहे सै, कुछ सुन के राजी कोन्या, जणु तो मैं तो खामखा सूं घर में। अगले हफ्ते फिर चल आए। आगे। हाँ। कुछ ना, दूध ले आई थी मैं तो। ले आई थी तो? जीजी, थारा कमरा तो यो वाला है। ओ था, इब इसका कमरा है यो, ठीक है? सारे हक इसतै दे दी, इसका मतलब यो थोड़ी ना है। शर्म होया कर आख्या की, और वा तन्ने वा भी खो दी, सबका कमरा ढंडोरा पीट के ने, ठीक है? या मेरी थी, मेरी अर मेरी रहोगी। कुछ ना रह तेरे अंदर, खाक होगी तू तो। जिस खसम के ऊपर तू उछली थी ना, हाय मेरा खसम, हाय मेरा खसम, यो तो ही मन्ने खोस लिया। और वैसे भी तन्ने अपने मन की कर तो ली, माँ तो तन्ने बता दी, बाबू तन्ने बता दी। मन्ने भतेरी सोची कि मैं इस रिश्ते ने ना धीरे धीरे चोरी छिपे चला के रखूं, पर तू ए न्यू चाहवै थी कि हम सरेआम प्यार करां, है ना जी? इब सरेआम में होण लग रहा है। चलो। ठीक कोन्या कर रही, तू बड़ी जीजी बेशक है, पर मेरा कमरा कोन थम छीन सको थम मेरे तै। क्यों? तेरी जड़ गड़ रही है, तेरे बाप ने दे रखा है यो, हैं? बहुत सुन ली तेरी। तू सिखाओगी के ठीक के करा, के बुरा करा? हाँ। चलो ने, क्यों माथा मारना? यो मेरा कमरा सै। तेरा कमरा था। ना सुने। सुने सै के? दिव्या, रोण क्यां तै लाग रही है? दिव्या? बात सै किमे, वा बता दे। क्या हो गया? बाबू, घर में अगर किमे कहाणी हो तो नू कोनी बड़ा बूढ़ा तै छुप जा है। वे दोनों जने इसी कमरे में हैं। हैं? चल रे, ओ चल रे। छोरा। हाँ बाबू। हरामजादे। तेरा शर्म आवे सै? के है यो? हैं? अरे तन्ने तो जमा ए हद पार कर दी रे। अरे या उम्मीद तो कोन थी तेरे तै। अरे न्यू सोची थी भाभी सै, ले घुमाण गया होगा, खुआण प्याण गया होगा। अर आख्या देख दिमाग की। रहण दे माँ। कोई ना गिटे। तू बात ना पलटे। बेटी, इस बात का नहीं बेरा था मन्ने। माँ, इसके बोटे बोटे कर देंदी। इसे बेटे की कोई जरूरत कोन थी मन्ने। तो के होया फिर? मेरी ए तो है। क्या है तेरी? भाभी। बेटा, भाभी अर देवर का रिश्ता बेरा के होया करे? अरे माँ का अर बेटे का, क्यों उस रिश्ते ने पाप में गालण लग रहा तू? के कमी है? अपनी बहू ने देखिए, इसके आंसू देखिए। और डूब के तन्ने मर जाना चाहिए बोड़िया। उस टाइम पर कहूँ था मैं तन्ने, इसने इसके घर ने भेज देंगे, पर ना, मानी कोन्या तू। मन्ने कोनी बेरा था अक या चाल न्यू चाल रहा सै। माँ, मेरी भाभी, भाई भी चला गया, जब भाभी भी चली जाएगी तो भाई की तो नाम ना ही मिट जाएगी। मन्ने के बेरा ये भाई की छाप न्यू राख राखी थी उरे। ए बेशरम है। मैं कोनी रहना चाहता बाबू इसका गेल। कमी के है? क्यों मेरा मुंह खुलवावे है? गलती क्या है इसकी, नू बता। तो मुंह खोल दे तेरा। जे किमे बात थी, मेरा पट्टा है। हम जीण लाग रहे हाँ, म्हारे तै बता, इसने किमे गलती कर रखी होता है? ना, मेरी पसंद तै ब्याह करया था के इसका गेल तन्ने? हैं? नाटूं था ना मैं। जब ब्याह हो गया था, भगवान ने भी वो रिश्ता मंजूर कर लिया था, उस रिश्ते ने बिगाड़ने वाला तू कौन हो रे? बेटा, माँ सै या तेरी। अर बोड़िया, तेरे ते या उम्मीद ना थी मन्ने, अक इस घर ने खा जाएगी तू। भले सूधी छिपली माछर खाणी, तले तले म्हारे घर में छेद करणी। डाकण भी सात घर छोड़े, और तन्ने जीजी मेरा ही लोग पाया। इसके भाई धोरे फोन कर रखे है और इसने छोड़या। ठीक सै, या रह लेगी इसका गेम में, और हम भी ना रहंदे। हम भी वृद्धाश्रम बैठांगे जाके, ओड़े दे ले खा लेंगे दो रोटी। घणे बूढ़े बैठे हैं। हम क्यों जावांगे? जाओगी या इस घर तै। कि जाओगी? यो जाओगा फिर, कित लिकड़ांगे? या क्यूकर रहेगी आड़े? बता दे एक बार मन्ने। ना खटाओ, एक छत का तळा दो लुगाई ना खटाओ, एक तो मरेगी इनमें तो। फिर इसा काम क्यों करा? आ किसकी वजह तै? अर इसका कोई खोट ए कोनी, गरीब जरूर सै, फिर मेरी बेटी न्यू काम ना करे। फिर इनकी अक्ल क्यां की लागेगी, न्यू बता दे तू मन्नै। तो बाबू, मैं चली जाऊंगी फिर। हाँ, तो जाणा पड़ेगा। तेरे भाई धोरै मैं फोन करूंगा, अड़े तै ले जागा। अर सुण ले रे छोरे, जी तै मार दूंगा, जाके तै इसी कोई गलती कर दी तै। तू जाणै मन्नै आच्छी ढाळा। बाबू, मार बेशक तै दिए, रवांगे तो कट्ठे रवांगे। ले। मैं भी चल्या जाऊंगा इसके गेल्यां ही। जीवांगे तो एक साथ है और मरांगे तो एक साथ है। जा मर जा, सब्र कर लूंगी। जिद ना पकड़ो, गलती म्हारी है, माफी मांग लेनी चाहिए अपना रीस। हमने माँ बाप का दिल दुखाया है। जै इतनी बड़ी बात कह दी ना बोड़िया इसने, इसी औलाद की मन्नै भी जरूरत ना है। इस बहू नै अपनी बेटी बना के पाल लेंगे। जा। लिकड़ जाओ। यो बारणा पड़े। चले जा। और लिकड़ जा। ले जा इसनै, ले। शक्ल मत दिखाइए आगे तै। और बड़ भी ना जाइए रे, ना बोटे बोटे बना दूंगी, ले। बेटी, मन्नै माफ कर दे। वो कोनी, मैं हूँ तेरी गुनहगार। मैं कोनी समझी मेरी औलाद नै। मेरी एक औक, मेरे संस्कारां पे कोई कमी रहेगी, मैं ना समझ पाई मेरी औलाद नै। अरे चिंता मत ना कर बेटा, हम तेरे गैल सां, सुख में भी और दुख में भी। बहू नहीं, तू बेटी है मेरी। अर बेटी कदे नहीं रोया करती। बेटा तो और बेटी तो बन के दिखाओगी, अर इस माँ बाप के साथ खड़ी पाओगी। ठीक सै, जा कर ले काम, संभाल ले डांगरां नै।